सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो और हमन भी बहुत अच्छा हन संगवारी हो। अभी सुबह के टाइम हे और सुबह सुबह बनत हे नाश्ता और ए हरे बेसन के चीला, जो कि देखे म भी बहुत सुंदर लगथे, खाए म भी बहुत टेस्टी रहिथे। केचप के साथ खाथों तो मोला बहुत अच्छा लगथे। और ए हर जाही अभी चिंटू के टिफिन म, तो एक ठो ला खिला के भेजथों और एक ठो ओखर टिफिन म देथों। और बाकी एक ठो बच जथे या फिर दो ठो बच जथे, तो फिर वो हमर नाश्ता के काम आथे, है ना। तो एला खाए से पेट भी भर जथे और प्रोटीन भी मिलथे, एकर बहुत सारा फायदा है। तो फिर चलो चिंटू ल भेज देथन स्कूल, ओखर बाद फिर मोर बनत हे चाय, मैं पीने वाला हूँ। और चिंटू ला भी दे देथों, ऐसे बात नहीं है, लेकिन आज ओह चल दिए हे अपन स्कूल, तो आज मैं ही बस ह पीहूँ। तो अपने बस बर बनात हूँ मैं ह अच्छा से मस्त अदरक डाल के, और एती बर लहसुन छील के रखे रहूँ, प्याज ओह रखा हे, और एमा थोड़ा से बच गे हे भिगोए हुए चना, जो कि एकर अंकुरित हो चुके हे एहा। तो एला मैं ढक के रख देथों यहाँ पास। और क्या है इधर साइड में बर्तन, तो बर्तन जितना गंदा हो जात हे ओला साइड में रखत जाबो। और ये सब प्याज व्याज जोन कुछ भी ओमा चीला में डाले रहेन तो ओखर छिलका में रखाए रहिसे। और अभी देखो एक ठो बर्तन रखाइस, दो ठो, अब ऐसे करके एक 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 पूरा एमेर रखात जाही। तो अभी मैं ह फिलहाल तो रखत हूँ, पहली चाय नाश्ता कर लेथों, ओखर बाद फिर देखबो एती ला, है ना। तो ए रहिस प्लेट, जो कि एमेर कै ठो हे, तीन ठो हे और दो तीन ठो टूट चुके हैं। छह ठो लेके आए रहे हूँ ना, हाँ, दो ठो टूट चुके हैं। तो एती बर फिर मैं अपन बर चाय छान लिए, अब मैं जात हूँ पिए बर। लाल चाय ही बनात हूँ, दूध वाला नहीं बनाऊँ, काबर के अभी दूध हमन नहीं लेथन। कभी कभी जैसे ले आथन तो फिर दूध के चाय पीथों, बाकी नॉर्मल यही चाय पीथों मैं ह। गुड मॉर्निंग संगवारी हो, सीताराम, जय जोहार। मैं चाय पी के आ चुके हूँ। कत्ता बेर हो गया, जीतू गे चिंटू ल पहुँचाए ला, आए नहीं हे, मोला लगत हे सब्जी खरीदत होही। और अब थोड़ा से किचन ला, घर ला समेटे के बारी आ चुके हे। तो ये देखो नाश्ता वास्ता के बर्तन जो कि थोड़ा से निकले हे, है ना। तो एला मैं सबसे पहले धोहूँ और ओखर से पहली मैं ह झाड़ू लगा देथों, है ना, जो कि घर पूरा फैले फैले लगत हे। ये सब ला उठा के रख देथों, ओकर बाद फिर लगाहूँ झाड़ू में। कचरा पूरा भर जथे ही पैरदान में। देखत हव कचरा ला एदे। अभी ऐसे नहीं दिखत हे, झाड़ू लगाहूँ तब दिखही। तो चलो फिर मिलथन आप मन से हमन ह बाद म, घर ला पूरा समेट लना हे ओखर बाद, ठीक है। एहू में कुछ कुछ छोटे मोटे बर्तन रहिथे जो कि चिंटू बर रखाए रहिथे, मन ह पानी वानी देथन त। तो ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो अभी 2 बज के 42 मिनट हो हे और मैं हो चुकी हूँ रेडी। थोड़ा से बाहर जाना है हमन ला, है ना। ये देखो पर्स, मोर पर्स, एक ठो पर्स अउ रखे रहे हों ना, ओहर मोर चोरी हो चुके हे, तो ये वाले पर्स ला भी यूज़ कर, दो ठो लिए रहे हों, तो एक ठो ला आप मन ह मोला ज़्यादा देखे हो पकड़े हुए, तो ओला मैं है ना डेली यूज़ करत रहे हों, एला कभी कभी, है ना। यह साड़ी मतलब सब में आ जाथे वाले पर्स ह, तो एला मैं है ना रख दिए रहे हों, एला कम यूज़ करत हों। और एक ठो केला बच गे रहिसे, सुबह खाए रहे हों, तो जीतू बर रखे रहे हों, एला नहीं खाए रहिस, तभी मैं खाने वाला हूँ। अभी हमन जाबो बाहर, आ गए लगत हे, आ गए जीतू, शॉपिंग करवाही मोला जी। तो हमर घर में होने वाला है शादी, काखर शादी हे तेला नहीं, खाहूँ च कहिके रखे हों, अभी हम निकलने वाला है तो पूरा आए। तो अभी हमन जस्ट निकलने वाला हन। और काखर शादी काय कैसे, मैं ना आप मन ला दूसरा ब्लॉग में बताहूँ। ठीक। ओकर से पहले देखो, फूल लेके आ रहे हूँ, इतना सुंदर दिखत हे। ये वाले है ना, दो कलर में खिलथे, एक ठो लाल और एक ठो पीला टाइप के मंदार है। देख, दूसरा कलर के मंदार है, देख, एहू खिलने वाला है। और तीन ठो गेंदा के है, तो तीनों ही अलग अलग कलर में खिलथे। तो बहुत अच्छा, मतलब अच्छा लगथे घर में फूल उल लगा के रखबे तो, है ना। ओकर सेती लिए रहे हों और लाए हों, ओ दिन आप मन ला नहीं दिखा रहे ना, अभी दिखा दे। मिलथन फिर आप मन से हमन बाद। स्वस्तिक देखत। वो भी ठीक लग रहा था। हाँ, ये तो अच्छा ही था। ये तो साड़ी ली है ना कल, उसमें मस्त दिखेगा। देख, एकरो कलर है ना, ये देख, देख कलर में तो ब्लाउज घलो है और यही मिक्स साड़ी घलो। ये देखो, ये भी अच्छा लगेगा पहनने में। ये साइड में देखो। कलर दूसरा भी। कॉपर यदि खराब नहीं होगा, इसकी कलर जाएगी नहीं। मैडम ह यही मतलब ट्रायल करही कथे, दे बता दू ठिला। समझ गए। ये वाला निकाल लो। ये वाला? जैसे लेके गई थी ना, वैसे ही फिर मेरे से इधर उधर हो गया तो सेट कर। चल, 6 साल लेगे हो गए तो। सब दिखाएगा, मतलब दिखाना चाहिए। मेरे को तो बोला मैं आ रहा हूँ, तो तुम रुका, बेवकूफ। कैसे? शाइन अच्छा कर रही है। ये अच्छा लगेगा। ये ठीक दिखत हे, व्हाइट से भी ठीक दिखत हे तो। व्हाइट में ज़्यादा ही ब्राइट लगेगा और वो क्या है, सब में चल जाएगा और उसका कलर डल नहीं होगा। क्या है, ऐसा है ना मेरे पास, इसलिए थोड़ा सा ना अलग टाइप में जा रही थी। नहीं, बाकी ये सारे सुंदर लगेंगे जब पहनोगे ना। रेंज क्या है इसका? 1930 का। और ये? ठीक तो लगत हे। दिखाई दी। ठीक लगत हे। संगवारी हो, अभी हमन आ चुके हन घर और अपन जेन सामान ले ल गे रहेन, तेला मैं लेके आ गे हूँ। और भी कुछ लेना रहिस, लेकिन कुछ समझ नहीं आइसे और ऊपर से टाइम भी नहीं रहिसे, है ना? तो भूख भी लगत रहिसे, पता नहीं कैसे आज भूख भूख लगत हे, ऐसे एक दरी नहीं लगत रहिस भूख तेन ह। तो लेके आ गे हन मोमोज और पकौड़ा, चाइनीज पकौड़ा। भूख लागत हे जी। तो खा लेती हूँ, फिर मिलथन हमन आप मन से फिर दूसरा ब्लॉग में। वही में बताहूँ फिर काखर शादी है, काय कैसे कब है, है ना। अब खरीदारी चालू हो गई है, एकर मतलब बहुत जल्दी ही होने वाला है। फिर मिलथन आप मन से बाद में।